Welcome to Time News Studios. You are watching 4 PM Bulletin. एक मेरे जानने वाले हैं, उनका सियासत से कोई ताल्लुक नहीं, वो एक कारोबारी आदमी है। वो कोई महीना पहले मेरे पास इमरान न्याजी का पैगाम लेके आया। एक आर्मी चीफ की अपॉइंटमेंट हम आपस में तय कर लें और दूसरा कि जी हम इलेक्शन की डेट हम तय करने को तैयार हैं, इलेक्शन अगर कोई हमें डेट दें। आर्मी चीफ की अपॉइंटमेंट जो भी है वो सारे का सारा एक सवाबदीद आइन ने वज़ीर आज़म को दी है, तो इसके ऊपर तो किस बात की वो मुशावरत करना चाहते हैं? और कि जी हम जॉइंटली मशवरा करके अपना जो 3 नाम वो दें और 3 नाम मैं दूँ। मैंने कहा मैं उनको अब पैगाम दे दें, मैं बता रहा हूँ उनको पैगाम दे दें कि मैं डायलॉग के लिए तैयार हूँ, जो कि जिससे कि मुल्क जो है किसी भी बुरानी कैफियत में ना आए। उसमें चार्टर ऑफ इकोनॉमी भी है, उसमें चार्टर ऑफ डेमोक्रेसी भी है और भी चीज़ें हैं। लेकिन जहाँ तक आर्मी चीफ की मुशावरत की बात है वो एक आइनी मामला है, मुझे उनके साथ मुशावरत इस बारे में नहीं करनी। इमरान नियाज़ी नए आर्मी चीफ जी मुक़ररी बाबति मुशावरत लाइ ॻाल्हियुनि जी आछ कई। इमरान ख़ान हिकु दोस्त ज़रिए पैगाम उमाणियो त इलेक्शन जी तारीख़ ऐं आर्मी चीफ जी मुक़ररी बाबति ॻाल्हियूं करण लाइ तयारु आहियूं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी लाहौर में तक़रीब खे ख़िताब दौरान दावा। वज़ीर आज़म चयो त मूं इमरान ख़ान खे जवाबी पैगाम में चयो त मुल्क ख़ातिर चार्टर ऑफ इकॉनमी ऐं चार्टर ऑफ डेमोक्रेसी ते ॻाल्हियूं करे सघजनि थियूं। आर्मी चीफ जी मुक़ररी आइनी मामिलो आहे, इन ते ॻाल्हियूं न थींदियूं। जंहिं इदारे पालियो इमरान नियाज़ी उन जे ख़िलाफ़ ई ज़हर उगाचणु शुरू कयो आहे। सऊदी अरब ऐं चीन हर ॾुखी घड़ी में पाकिस्तान जो साथ ॾिनो। इमरान नियाज़ी ॿिन्ही मुल्कनि सां पाकिस्तान जा लाॻापा ख़राब कया। हुकूमत मार्च जे नाले ते कंहिंखे बि अदम इस्तेहकाम पैदा करण न ॾींदी। मैं उनसे बात कर रहा हूं और की उनसे बात की जिनको मिलने के लिए आप गाड़ी की डिक्की के अंदर छुप के जाया करते थे। तुम्हारे से बात करने का फायदा है क्या? तुम्हारे पास है क्या? तुम्हारे पास बात करने के लिए है क्या? सुना तो शहबाज शरीफ कहता जी मैंने पैगाम भिजवाया। और शहबाज शरीफ तुम्हारे पास मैं क्यों पैगाम भिजवाऊंगा? मैं उनसे बात की जो तुम्हें इशारों पे चलाते हैं, और मैंने बात एक की कि मुल्क में साफ और शफाफ इलेक्शन करवाओ और कोई दूसरी बात नहीं की। शहबाज शरीफ मां बूट पॉलिश कंदड़नि सां ॻाल्हियूं न कंदो आहियां। मां उन्हनि सां ॻाल्हियूं कयूं जिन सां मिलण लाइ तूं गाॾी जी डिग्गी में वेही मिलण वेंदो आहीं। मूं उन्हनि सां ॻाल्हियूं कयूं जेके तोखे इशारनि ते हलाए रहिया आहिनि। इमरान ख़ान जो मुरीदके में लॉन्ग मार्च खे ख़िताब। इमरान ख़ान चयो त शहबाज शरीफ मां तूं ॾे पैगाम छो मोकिलींदुसि? तूं वटि छा आहे जो तूं सां ॻाल्हियूं कजनि? मां हिकु आज़ाद माण्हू आहियां, मरी वेंदुसि पर ग़ुलामी क़बूल न कंदुसि। इदारनि जे ख़िलाफ़ न आहियां, तामीरी तनक़ीद जारी रखंदुसि। कंहिं बि इदारे खे कानून टोड़ण जो इख़्तियार न आहे। अदलिया शहबाज गिल ऐं आज़म स्वाती ते तशद्दुद जे वाक़िअनि जो नोटिस वठे। आर्मी चीफ जी मुक़ररी वारे मामले में इमरान ख़ान जो को बि किरदार नाहे। इमरान नियाज़ी क़ौमी असैम्बली जो मेंबर बि नाहे त मशवरा कीअं थो ॾे? आर्मी चीफ जी मुक़ररी वज़ीर आज़म जो आइनी इख़्तियार आहे। कुझु ॾींहंनि में ग़लतफ़हमी ख़तमु थी वेंदी। दिफ़ा वारे वज़ीर ख्वाजा आसिफ जूं सियालकोट में मीडिया सां ॻाल्हियूं। ख्वाजा आसिफ चयो त इमरान ख़ान केतिरनि ई हफ़्तनि खां डिफेंस एस्टेब्लिशमेंट खे हदफ़ बणाए रहियो आहे। इमरान ख़ान जे बयाननि ते भारत में भंगड़ा पइजी रहिया आहिनि। PTI जा केतिरा ई माण्हू असां सां राब्ते में आहिनि। हुकूमत PTI वारनि सां के बि ॻाल्हियूं न पई करे। क़ौम एहसान फ़रामोश इमरान ख़ान खां सख़्तु पुछाणो कंदी। आपको अंदाज़ा नहीं है जितना CCPO Lahore बेहतर काम कर रहे हैं, तो हम अच्छे ऑफिसर को क्यों जाने दें? बाजी को तो काम नहीं इतना करना, सिर्फ बातें करनी है या लोगों से पैसे मांगने हैं, जाके मिन्नतें करनी है, तो उसके लिए CCPO की जरूरत नहीं है। जो भी हो, लॉन्ग मार्च जितने भी हुए, मुज़ाकरात तो बैक डोर पे होते हैं ना, तो वो हो रहे हैं मुज़ाकरात। هر لانگ مارچ سان گڏ بيڪ ڊور ڳالهيون به ٿينديون آهن، هاڻي به ڳالهيون ٿي رهيون آهن. پنجاب جي وڏي وزير چوڌري پرويز الاهي جون لاهور ۾ تقريب دوران ڳالهيون. پرويز الاهي چيو ته لانگ مارچ ۾ هر ضلعي مان نوان ڪارڪن شامل ٿي رهيا آهن. CCPO Lahore جون خدمتون وفاق حوالي نه ڪنداسين. CCPO Lahore سٺو ڪم ڪري رهيو آهي. شهباز شريف ڪم ڪرڻ بدران رڳو ماڻهن کان پيسا گهري رهيو آهي. پيسا گهرڻ واري ڪم لاء هن کي CCPO Lahore جون خدمتون نه ڏينداسين.